मके नहीं भूलो झुमरा लगले है लगे ढूलो ये मां मरना फूलो है क्या कर भी मां मुई ही गरी गोटे सेमेल फूलो मोर पास नहीं कोई नहीं पूजा ने भी लगवाने की पठे भी लगवाने क्या कर भी मोर मारानी मके पीछे ये कुले कोलाने से कुले भी कोलाने माचे हेलेनी मौसे भी हेलेनी मैं जने भी नहीं गिरे माँ मनुष्य ने भी हेलेनी क्या कर भी मोर तो प्लस माइनस कैंसर ही जाइए इन्हें कोला हंडी नहीं पालेनी कि जे भोग नहीं पालेनी मुके संगे ने भगवान रोकी दीची हे भगवान इटा मोर मार बुआर कथा नहीं इटाला से ऊपर वालार कथा से ऊपर वाला के जानवर मां होए गो ए मा ऊपर वाला इटा फल कलर काए हमको 50-50 करो होए गो ए मा ऊपर वाला मैं जाना मोदेरा होए गो ए मा ऊपर वाला मैं करो कर दे बदनाम हरे राम हरे कृष्ण हरे राम कृष्ण कृष्ण हरे राम मारे पिला गोटके टुकिल गोटके काहे टमाली पुसलीटा सकाळ गोला जिते कनु
এই পিলাটুকে দেখানি দর্শন কেতে ডগরা সে গিয়া গরু পর এ রঞ্জিত লালা এ রানী প্রিয়া মা বডি খাবার টুকি তোকে মা টুকি মানবার নেই না খালি টিভি দেখি বলছে এ বড় মা তোমার বাড়ি যাইছে কি গো सबदिन जैसी ए प्रिया कने करे टुकी ए रंजित लाला ये मैं तमर संगे संगी तिला जी देख लो तमे तो पिया ख्यालो के ए रंजित लाला ए रानी प्रिया मामा खेले भरे भक्ति भरा प्रणाम कहे के मारी ना बाबा कहे के अरे रंजित लाला मर गया भरो जा ए बाबा मारे मित्र ममन श्रे मित्र नन्ना नन्ना सही एक कथा बाबा सही एक कथा अरे मुर्केला भरो जा ए बाबा मां इतनी मेरा तीन बार जाइए रे मरधन ए बाबा वो कोड़े जीवी बाबा सही राजवास को भूलिबा को जाइथिले ए बाबा अम्मा अरे मुर्केला लाला ए बाबा भरो जा अम्मा सही राजवासर कोण देखिली जानिछ ए मां देखि तू क्या करे देखो कोइले से जानबी ए बाबा सही राजवासर एमिति एमिति जिनिस देखिछि ना देखिला परठू भूली होली मामा भूली होली सत्य के धन हो बाबा थोड़ी दूर कोई के ए मामा अरे से कथा कहि परिबिनी मामा एते सुंदर सुंदर जिनिस आज वो फर्स्ट टाइम पाई देखली ए मामा अरे मुर्केला भरो जा रंजित लाला तबे मते बेसी भलो पाओला मारी तुके छने जने डोरे बुना होछि ए मामा तो करे तेरे पेन ढुके नहीं पीबार ओ सत्य कहूछ अरे मुर्केला भरो जा ए मामा तुमको गोटे कथा कहबी बोली भाबुछि मामा ये मां क्या कथा को मुर्धन ये पर फुलन ना सब समय ना सत्य कहूछ तो ए मामा आज के 25 वर्ष तलर कथा जते बेले मते हेथिला 3 वर्ष और वो भौरी को हेथिला मात्र वर्षाए हेले हमें तो जानिलु मामा तबे कहिथिलो सही मंदिर बेड़ारू आनी पाली पशी बड़ी सकला हे बाबा आज के 25 वर्ष हो गला केबे हेले कहिलनी मो माँ किए मो बापा किए आज कही दियो मामा सही मो माँ बापार ठिकोरा ये माँ दिन छोटा बेले पिला तार माँ बुआर कथा के नहीं
ভাবলাম ইবি বলুছি যে মোর মা কি মোর বুয়া কি 25 বর্ষ সারলা কি হে ভগবান পিলা লোকে কেন তাকে ঠকছি নেই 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 মুই গোটে বি করেন্টা মুই গোটে যে চুচারেন্টা মুই লোকর সিরিনি সেই পারে এনার কথাকে হেনানি কলে হে ঘরে কলে কে হে ঘরে নি কলে মোর খেলা ভাত রে জিরে সেতির লাগি মোকে বসানে করে নউছে না বর্ষ ঠিক আছে পিলা লোকে কান্দি করি হেলা নেলা কথা কই দিবি পিলা মোর কথাকে বিশ্বাস করবা এ বাবা কোন সেপটে টুকুর ফসল হেউছ শীঘ্র কুহ ও মা কিয়ে ও বাপা কিয়ে আমা এ বাবা আরে কান্দছ কাহিকি কইবি কইবি তোমার কথা শুনি দেলে এ বাবা তোর পাদর মেটা খসি জীবরে লাল্লা খসি যাও ও পাদ তলের মাঠে তো মা বাপা কথা শুনি দেলে তোর মুড়রে চড়ক পড়ি জীবরে রঞ্জিত লাল্লা পড়ি যাও ও মুঠো পরে চড়কা কিন্তু এ বাবা সেই ও মা বাপার কথা হি ও জাଣିବାକୁ চাহে কুহ মামা কুহ আরে রঞ্জিত লাল্লা মামা তোর মায়ের তোর বাপা গোটে ছোটিয়া ভুল করিগলে এ মামা সেই ভুল লাগি মামা এই কর্ণাটকের মহারাজা মামা প্রতাপ সেন এ তোর বাবাকে কারাগার ভিতরে ভর্তি করে দিল রে নাই বাবা মামা আরে রঞ্জি এ বাবা সেই কারাগার ভিতরে তোর বাবা হাওয়ার্ন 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 বলি বলি মরি গলা রে এ বাবা কহি দিও বাবা ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି ବୋଲି আরে রঞ্জিত লালা ମାମା তোর বাবার কথাকে শুনে করি তোর মা ঝুরি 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 তোর বাবাকে সে বিহার পার্কে পলে গলা ଏ ବାବା କହିଦିଅ ବାବା ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି ବୋଲି ବାବା আরে রঞ্জিত লালা আমার গাল্লা ভরজা ଏ ବାବା তো মা বাবার প্রতিশোধ নেবে বাবা କଣ କହିଲ ଓ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ଦେବି আরে আমার গাল্লা ভরজা କେମିତି ପ୍ରତିଶୋଧ ଦେବି ବାବା କୁହ ବାବା କୁହ আরে আমার গাল্লা ভরজা ଏ ବାବା এ তোর ফুলানো না আছে বাবা তুই চিন্তা নেই কর ଏ ବାବା আগে করছে রাখি পূর্ণিমা বাবা সে রাখি পূর্ণিমা দিনে মামা। মহারাজার ধুমধাম পালন হব বাবা সেই দিন মহারাজার কুচ্ছার কার করে দেব ଏ ବାବା তার পরিবারକୁ নাশ করে দেব ତାହେଲେ ଆଗକୁ ଅଛି ରାକ୍ଷୀ ପୁଲେଇ ଆଉ ସେଇ ରାକ୍ଷୀ ପୁରାଇ ଦିନ ସେଇ ରାଜାର ପରିବାରଟାକୁ ଛାର ଖାର କରିଦେବି ଏବେ ବୋଲେ କୌଶଳ ହୋଇ ସେଇ ରାଜ ସିଂହାସନଟା ହାସଲ କରିବି ଆଉ ସେଇ ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ
ও নিশ্চয় নেবি মামা, নিশ্চয়। अरे रंजित लाला এ বাবা, मैं तेरे कथा के विश्वास नहीं कर रहा था ना মামা তাহলে কোন কোলে বিশ্বাস করিব? हाँ तू मोर मोड़ के छी करी किरिया गोटे रोट करी पारी दे रे মামা, तो विश्वास करबी এ বাবা তাহলে দেখো তোমার মুন্ডা ছুঁই শপথ করুছি हाँ সেই রাজা প্রতাপশীলକୁ কেবে হলে ছাড়িবিলে। মামা তাহলে শোনো, କରୁଛି ମୁଁ ପଡ଼ ଆହେ ମାମୁ ଶୁଣ, ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ ଅଟଲ। କରୁଛି ମୁଁ ପଡ଼ ଆହେ ମାମୁ ଶୁଣ, ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ ଅଟଲ। ଏ ରାଜ ସାଜ କରିବି ମୁଁ ଭଜ, ପଥେ ବାନ୍ଧି ସେ ପଥର। କରୁଛି ମୁଁ ପଡ଼ ଆହେ ମାମୁ ଶୁଣ, ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ, ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ ଅଟଲ। अरे मेरे क्या लफड़ा था ଏ ବାବା କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜା ରାଜେଶ୍ୱର ରାଜା ପ୍ରତାପଶାଳ ହବ ମୋ ଶ୍ୱଶୁର। କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜା ରାଜେଶ୍ୱର ରାଜା ପ୍ରତାପଶାଳ ହବ ମୋ ଶ୍ୱଶୁର। ତା ପ୍ରିୟ ନନ୍ଦିନୀ ହବ ମୋ ଘର, ତା ପ୍ରିୟ ନନ୍ଦିନୀ ହବ ମୋ ଘର। ବ୍ରହ୍ମଚାରୀ ଜ୍ଞାନ ପ୍ରବଳ କରୁଛି ମୁଁ ବଡ଼ ଆହେ ମନୁଷ୍ୟ। ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ, ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ମୋ ଅଟଳ। ମାମା हाँ ଜାଣିଛ ନା ମାମା, अरे मेरे क्या लफड़ा କର୍ଣ୍ଣାଟକରେ ମୁଁ ଦେଖିଛି କିପରି ରହିଅଛି ମାମୁ ରାମ ରାଜ୍ୟ ପରି। କର୍ଣ୍ଣାଟକରେ ମୁଁ ଦେଖିଛି କିପରି ରହିଅଛି ରାମ ରାଜ୍ୟ ପରି। ସାଜିବି ଏଥର ଅଦ୍ଭୁତ ପାଗଳ, ସାଜିବି ଏଥର ଅଦ୍ଭୁତ ପାଗଳ। ରାଜ ମୁଁ କରିବି ସଫଳ, କରୁଛି ମୁଁ ବଡ଼ ଆହେ ମନୁଷ୍ୟ। ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ବା, ପ୍ରତିଜ୍ଞା ହବ ବା ଅଟଳ। ଏ ବାବୁ अरे मेरे क्या लफड़ा था रंजित लाला এথর বিশ্বাস কলে তো? पीला लाजू छे এ বাবা, नाना नहीं बोलू नाना नहीं बोलू এ লালা हाँ মতে ভারি ভোক লাগুছি লালা, চলো টিকে কিছু খাইবাকু দব। अरे मेरे क्या लफड़ा था तोर लग रहा हूँ छे ও छके न कर रहा সত্য কৌছ? एले सबू नहीं कह देबू এ বাবা, तोर सान भन प्रिया के रखे दे ও এ বাবা, বকর কেবে একুটিয়া খাইছি, লাজি খাইবি সেই মো ভৌড়ি সহিত হি বসিকি খাইবি। তাহলে আসুছি বাবা, আসুছি। चारे मुर्गे लफड़ा था रंजित लाला বাই বাই। विश्वास कर
ପିଲାମାନେ କାନ୍ଦି କରି ଫଟ କରିଦେଲି ଯେ ମୋର କଥା ସତ ଭାବିଗଲା କାହିଁକି ଛୋଟା ବେଳେ ପଶିଛି ଲୋକେ ମା ଭଳିଆ ମାନିଛି ସେଥିଲାଗି ଏ ପିଲା ବିଶ୍ୱାସ କଲା ହେଲେ ସେ ମହାରାଜର ପ୍ରତିଶୋଧ ମୁଇଁ ନେବି मोर परिवार के केते कौन इच्छे राजा मोर माँ बापार कथा के हेते दिले मोर छाती का फाटी छे मोर माँ बापार कथा के हेते दिले मोर आखी बेंटा बारी जैसी रे महाराजा प्रताप सेन ए फूल मती तर मती टाके भ्रम दबा पितृ उदाहरण करवा मोर जेजे बापार बापा के मोर बोलिया रंग सजे देला मोर जेजे बापा के मोर बोलिया सजे देला मोर बापा की भी मोर बोलिया रंग सोचे देला मुके भी रंग सोचे देला रे प्रताप सेन महाराजा पानी पीवा छानी एमपी बुढ़ियारी जलरे छंदी देवी रे भकुआ रजा पछे पारबु जानी रे पछे पारबु जानी ये मां इथरे महाराजार मजा चकाबी हां जानी थरे रजा जानी ने फली छेलाऊ एंता मंत्र गोटे मारी देबी रे भकुआ रजा छाड़ी दीवा तोर भाऊ रे छाड़ी दीवा तोर भाऊ ई कथा सुनि देला के तो पिला सण पलटी जाइछ एबे मोर कथा के सद्भावी छे नहीं तार पथ फच मुई गले का हेबा नहीं गले नहीं है नहीं जय श्री मां नहीं गले पिला तेने तेने कर देबा तार पद पद मुई लागी थिबी मुई हेई जेबी महाभारतर शकुनी मोर बंदा के सजाई देबी महाभारतर दुर्योधन देखबी रे भकुआ राजा रे राजा ये मां क्या करे सादर बरगर मटरा क्या करे सादर बरगर मटरा
रे